आप मन देख सकत हो संगवारी हो, ये हरे ना भैया, मोर ख्याल से लागथे राजा महाराजा जमाना समय के हरे किला। तो ये हमर संगवारी हरे भैया, ये एमपी के हरे, ये छत्तीसगढ़ी गोठियाथे संगवारी हो, है ना, जानथे बहुत कुछ ना भाई। हाँ, कुछ बोलो तो। हाँ। ये है अपना नील गाय भैया, और दिल्ली में भी नील गाय संगवारी हो, आप मन देख सकत हो। तो संगवारी यहाँ के नज़ारा ऐसे टाइप के हरे भैया, मस्त एला बनाइन हे भैया। और यहाँ लिखिन हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, पावर ग्रिड लिखिन हे संगवारी, है ना। तो संगवारी आप सबो झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। ऐसे संगवारी आप सबो झन मन मस्त बढ़िया टकाटक हो संगवारी हो, है ना। तो मैं भी ठीक ठाक हूँ संगवारी, एकदम बिंदास। लेकिन काय करबे भैया, दिल्ली में ना संगवारी जोरदार गर्मी चलत हे संगवारी, और हमर छत्तीसगढ़ में ना अभी बारिश होवत हे संगवारी, पानी भी गिरत हे हल्का फुल्का, कहीं कहीं बोलत हे, मतलब कहीं कहीं नहीं संगवारी हो, हमर घर हेडफोन लगा रहे तो इसे बता देन भैया। अभी मैं हूँ संगवारी हो दिल्ली के तुगलकाबाद में, है ना संगवारी। आप मन देख सकत हो संगवारी, हमन काम करे बर आए हन भैया, मस्त वाला झकास वाला संगवारी हो। जो हमन कंपनी में संगवारी ये घूम घाम के करत हे संगवारी, कभी यहाँ तो कभी वहाँ, है ना। तो अच्छा अच्छा जगह भी देखे ला मिलथे संगवारी हो। वैसे तो तुगलकाबाद ये आगे ना संगवारी, थोड़ा सा पावर हाउस टाइप के हरे संगवारी, आप मन देख सकते हो मोर पीछे में जो दिखत हे ना कोरबा लाइट, है ना, वही हरे संगवारी हो। नीचे बहुत बड़े है ओकर, तो हमन नीचे आए हन संगवारी, यहाँ के जमीन ला धसक दिस हे, तो ओला बनाए बर कहिके आए रहेन भैया। तो सीमेंट वगैरह डाले बा, बहुत डाले संगवारी, दो दिन से 200-250 बोरी के आसपास डाले, तब से फिर भी ना उतना खास सही नहीं होइस हे। और आप मन देख सकत हो संगवारी, यहाँ के गार्डन थोड़ा सा अच्छा देखे के लायक लगे संगवारी हो। फिर आप मन देख सकत हो छोटे छोटे पेड़ टाइप दिखत हे संगवारी, मस्त वाला। तेकर सेती संगवारी मैं हर सोचेन कि आप मन ला दिखाऊँ यहाँ के नज़ारा ऐसे टाइप के है कहिके। तो चलो संगवारी, आप मन वीडियो के मतलब बनो सदा निपोर के गुटखा तंबाकू दबा के। तो संगवारी वीडियो रखथन एकदम कंटिन्यू मस्त वाला झकास वाला, और आप मन यहाँ के नज़ारा दिखाथन एकदम बिंदास वाला भैया। हाय, बदो बसी, बदो बसी, हाय, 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 हाय। बहुत गर्मी है भैया, का दुख लगो थे संगवारी हो। और मोर संगवारी मन ए साइड ओ साइड टहलत हे भैया, अपना कमलेश मामा भाई कल्ठी मारत हे ना, तो ऐसे टाइप के नज़ारा है। हेलो गाइस, लाइक और फॉलो करें। हाँ भैया, सच में कुछ बोले। कहाँ जा रहे हो भाई सबके सब? सब संडास जा रहे हैं। हेलो काका। अरे काका, जब यार वीडियो बना रहे हो, सब लोग कल्ठी मार रहे हैं भाई। ये क्या हुआ भाई? तो भाई ये अपना है संतरा का पौधा भैया, ऐसे टाइप का नज़ारा है संगवारी, है ना। तो अभी बहुत जोर से घाम से भी, लेकिन ना अभी काम रेस्ट है भैया, काम थोड़ा सा रेस्ट करे हैं ना। तो और मोर बाकी बंदा मन ओ साइड भागत हे भैया। यहाँ के गार्डन कैसे लगिस भैया, आप मन ला जरूर बताओ भैया, कमेंट बॉक्स फेंक के जरूर मारो, है ना। ऐसे टाइप का नज़ारा है संगवारी हो। काय करबे भैया, इधर धूप बहुत ज़्यादा सेकथे और हमर दा पानी गिरथे, उसने कहते हैं संगवारी अभी फोन लगाए रहे, है ना। तो चलो भैया, बाकी बंदा मन संगे बात करवात हन भैया, काय मन के बोलना है, काय कहना है ना। तो चलो भैया, अपन वीडियो के अंदर मस्त बन रहो, गुटखा तंबाकू दबा के भैया। ओहो, हमन निकल गए हन भाई, जहाँ से काम करते न वहाँ से पूरा मोर पलटन है भैया, मोर टीम हरे। और आप मन देख सकते हो संगवारी, हमन सब झन जाथन भैया, पानी डब्बा पकड़े हन संगवारी बोतल में। और इस साइड रोड है संगवारी, आप मन देख सकत हो, बहुत गाड़ी चलथे भैया, छोटे छोटे रोड में इतना गाड़ी चलथे, काय दुख लगोथे अभी संगवारी हो। पैदल पैदल जा रहे हैं भाई, कितना दूर जाएंगे तो नहीं पता यार। किनारे किनारे मैंने पेड़ लगाया हुआ है भाई, आप लोग ऐसे टाइप का नज़ारा है भैया। आप लोगों को एक बार पीछे कैमरा से दिखा दूँ भाई, यहाँ का नज़ारा, यहाँ का माहौल भाई। अपने टीम लोग सब अपने बंदे हैं। तो भैया हमन पहुंच गए हैं एकदम थोड़ा सा मेन टाइप के रोड में, और आप मन देख सकते हो संगवारी, ये हरे ना भैया राजा महाराजा जमाना के किला भैया। भाई ओ भाई, आप लोग देख रहे हो ये क्या है भाई? ऐसे टाइप का पहली बार देख रहा हूँ भाई। ये क्या है जी? देखो तो, जिराफ जैसे लग रहा है ना, कुछ जैसे। तो संगवारी, ये रहा नज़ारा भाई किले का भाई। आप मन देख सकत हो संगवारी, ये हरे ना भैया, मोर ख्याल से लागथे राजा महाराजा जमाना समय के हरे किला। का बोलथव ये? अरे रोड हरे संगवारी हो, आजू बाजू आए जाए वाला। और हमर बाकी बंदा मन ए साइड से मस्त रेंगत हे। किला देखने के लिए जा रहे हैं। हाँ। ये है अपना नील गाय भैया, और दिल्ली में भी नील गाय संगवारी हो, आप मन देख सकत हो, दिल्ली में नील गाय ऐसे टाइप का है। और बंदर में लोग भी बहुत हैं, सारे हैं। ये दिल्ली के इधर किला है संगवारी, ये दिल्ली का किला है इस साइड, है ना। तो भैया आप मन ला मैं दिखाऊँ कि नील गाय संगवारी, आप मन देख सकत हो पेड़ के नीचे है ना, वो नील गाय है। तो बोलत हैं संगवारी, मैं नहीं भैया, जो हमन काम करत हन वर्कर मन, मतलब जो हमर सीनियर मन है, वो मन बोलत रहिन कि वो नील गाय है बोलत हैं। तो कैसे टाइप के लगिस भैया नील गाय, आप मन देख ले नहीं जरूर बताओ भैया कमेंट बॉक्स में, है ना। तो चलो भैया हमन लूडो खेले के टाइम आ गइस मस्त वाला। तो संगवारी हो अभी नजर ऐसे टाइप के हरे भैया, का दुगना गोठे संगवारी, अभी लगभग ना कितना बजिस मामा? 6 बजिस ना? अभी 6 बजे संगवारी हो, ऐसे मैं नहीं खाऊँ, ऐसे मोर मामा कथे संगवारी हो। मोर मामा अभी देख सकत हो संगवारी हो, खाए ना, मतलब तंबाकू खाने में बिजी है भैया। और ना संगवारी, यहाँ के नजारा ऐसे टाइप के हरे भैया, आप मन देख सकत हो संगवारी हो, जो पेड़ पौधा, पेड़ पौधा नहीं संगवारी हो, का बोलथे, फूल ना, तो ऐसे टाइप के कैसे कटिंग करें भैया, मस्त रेल डिब्बा जैसे। और जो पीछे जो बंदा जाते हैं संगवारी, मन कटाई फिटाई करते हैं संगवारी, काबर की साफ सफाई करते हैं भैया। और ना संगवारी, इस साइड के नजारा ऐसे टाइप के हरे भैया, और आप मन देख सकते हो संगवारी, मोर पीछे में बहुत बड़े बिल्डिंग है भैया, 5-6 मंजिला। और ना संगवारी हो, इस साइड के नजारा ऐसे टाइप के हरे भैया, है ना। संगवारी हो, टैंकर हरे भैया, पानी टैंकर हरे, है ना, पानी टैंकर हरे संगवारी, जो मोर पीछे में है ते है, अभी पानी लाए रहिस इंचे, हमन जो काम करथन तिंचे। और इस साइड हमार कंप्रेसर है संगवारी हो, जो हवा वगैरह देते हैं, मशीन लगा हुआ है ना। वो जहाज भगत है ना। हाँ, जहाज संगवारी हो, जहाज भागथे भैया। ओ जहाज कथों गा भाई तो, ओ दे भाई जहाज, जहाज। ऐसे टाइप नजारा हरे। का दुगला गोठे संगवारी, गर्मी ये धान भयंकर जोर से पड़थे, ऐसे तैसी लागथे भैया। तो ये हमर संगवारी हरे भैया, ये एमपी के हरे, ये छत्तीसगढ़ी गोठियाथे संगवारी, है ना, जानथे बहुत कुछ ना भाई। हाँ, कुछ भाई। बोलो तो। हाँ। कैसा लग रहा है भाई ये दिल्ली? कुछ बताओ ना। ठीक लग रहा है भाई, गर्मी बहुत तेज है बस। हाँ, बस है ना। फटे तक गर्मी लग रहा है भैया। और कुछ बोलो। और का भैया, लाइक they देना बस। लाइक he बस। लाइक मेरा यार। तो मेहनत कर रहे हैं। तो भाई हमन कुछ बोलत रहेन, लेकिन काय कहत रहेन भुलेन संगवारी, है ना। तो हमर वो आगे रहिस हे, काय बोले से काम वाम देखे रेख करथे ते वाला बंदा, है ना। तो आप मन देख सकत हो संगवारी, ये बड़े जन के ट्रांसमीटर है संगवारी हो, है ना। यहाँ संगवारी हो कुछ बड़े बड़े कोरबा खंबा बोलथे, काय खंबा, काय कोरबा खंबा बोलथे ना संगवारी, हमर साइड वैसे ही खंबा लगे संगवारी, यहीं से लागथे, काय बोलने से पावर सप्लाई होथे, है ना। तो ऐसे टाइप का नज़ारा हरे भैया। तो हमन इंचे काम करे बर आए रहेन संगवारी हो, यहाँ जमीन है एकदम थोड़ा खोखला हो गइस हे, वहाँ कुछ कुछ मटेरियल डाले बर आगे रहेन, है ना। तो ऐसे टाइप का नज़ारा हरे भैया। और काय लोग उठे हो भैया, सब ठीक ठाक है, मस्त है। और नज़ारा दिखात हूँ भैया इस साइड, आगे साइड के। तो भैया ये हरे हमार सीमेंट घोले वाला मशीन, है ना। तो आप मन देख सकत हो संगवारी, एमे सीमेंट घोलना है भैया, सीमेंट डालना है। और ना संगवारी एकर बले निकलथे हा, ऐसे निकलथे संगवारी, मशीन के द्वारा से ऐसे भागथे भैया, वो पाइप के द्वारा ना सीधा वहाँ जाथे संगवारी हो, जहाँ ओला जाना रथे, मतलब संगवारी हो, जहाँ जमीन खोखला रथे, जहाँ वहाँ जाथे, है ना। तो सीधा एकर बले जाथे संगवारी हो, ऐसे पाइप है नीचे नीचे, ये वाला पाइप है संगवारी हो, ऐसे जाथे। आप मन देख सकत हो संगवारी हो, जो बंदा मन दिखत है ना, वो भैया मन उंचे जाथे संगवारी, है ना। तो हमर पानी डब्बा हरे संगवारी यहाँ, मतलब हमर 14 बोरी में 14 बाल्टी पानी डालना है। और ये हमारा बाल्टी है भैया, मस्त वाला, है ना, जो ये बड़े वाला बाल्टी हरे, ये वाला बाल्टी। और ये हमर, मतलब ये हरे हमर कंप्रेसर, है ना। तो इमे ना, वो कंप्रेसर में ना, वो साइड मशीन है, आप मन ल दिखत हे संगवारी हो, हाँ, वो मशीन है जो वो साइड है, जो खड़े है पीला शर्ट वाला, हाँ, वो मशीन चालू होथे, है ना। ओमे मस्त ड्रिलिंग वगैरह करत हे संगवारी, नीचे खोदथे और वही छेदा के द्वारा से डालथे संगवारी, है ना, का बोलने से सीमेंट ला मस्त वाला। तो संगवारी यहाँ के नज़ारा ऐसे टाइप के हरे भैया, मस्त एला बनाइन हे भैया। और यहाँ लिखिन हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, पावर ग्रिड लिखिन हे संगवारी, है ना। लास्ट के पा हरे, वा हरे, रा हरे, और गा में छोटे की मात्रा और रा और डा, पावर ग्रिड ऐसे लिखा है संगवारी हो। और आप मन देख सकत हो यहाँ से पूरा वहाँ तक ले ए हरे संगवारी मस्त। और ना भैया आप मन देख सकत हो बड़े बड़े कोरबा खंबा गड़े हैं संगवारी, वहीं यहीं से लाइट सप्लाई होथे शायद, मोला उसने लगथे। और आप मन देख सकत हो संगवारी, उस साइड भी ऐसी ओला काटिन हे संगवारी हो, पौधा मन ला, है ना, मस्त वाला ट्रक जैसे संगवारी हो। ये हरे अपन पानी टैंकर और ये हरे संगवारी हो, तो आप मन जानत हो जनरेटर बोलथे। और ये हरे अपन बंदा मन एकदम मस्त बैठ दिन हे भैया, कुछ बोलत वोलत नहीं है, एकदम मोबाइल देखे एकदम बिजी है संगवारी हो, है ना। और ये अपना कंप्रेसर और ये साइड अपना मशीन वशीन है भैया मस्त वाला। और ये रहा संगवारी हो ट्रांसमीटर, एला तो अभी चालू नहीं करे ने भैया, है ना, चालू करही कुछ दिन के बाद, पता नहीं संगवारी कब चालू करही, भगवान जाने, ओही मन जाने भैया। बस ऐसे रख दीने, है ना, ऐसे टाइप के नज़ारा हरे भैया। इतना बड़े पावर हाउस, मतलब बोलने से ट्रांसमीटर हरे भैया, है ना। तो आप मन देख सकत हो संगवारी, यहाँ के नज़ारा ऐसे टाइप दिखत हे भैया। कथों गा। तो संगवारी, अभी के नज़ारा ऐसे टाइप के हरे भैया, आप मन देख सकत हो संगवारी, साइड 7 बज के संगवारी शाम हो गइस हे ना। और आप मन देख सकत हो हमर अभी तक के छुट्टी नहीं होय संगवारी हो। ये गार्डन टाइप के हरे भैया, ऐसे टाइप के नज़ारा हरे संगवारी हो। काय करबे भैया, हमन ना 8 बजे जाबो संगवारी, हमर 8 बजे छुट्टी होथे भैया, एकदम मस्त और झकास वाला संगवारी हो। और ना भैया, ऐसे के नज़ारा ऐसे टाइप के हरे, काय दुख लगो संगवारी, दुख अब्बड़ लागथे भैया, काबर कि संगवारी गर्मी ज़्यादा है ना, तेकर मारे, है ना। तो चलो भैया, वीडियो ला हम यहीं तक के रखथन संगवारी, हमन मिलबो अगले वीडियो में संगवारी, एक ठन और अच्छा जगह जाबो तो और अच्छा नज़ारा दिखाहूँ संगवारी, है ना। तो तब तक ले आप सबो झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।